मुखिया भूपेश बघेल नव संवत्सर, शक्ति उपासना के पर्व चैत्र नवरात्रि अउ गुड़ी पड़वा के दिहिस हार्दिक बधाई अउ शुभकामना। पावन परब म प्रदेशवासी मन के सुख समृद्धि अउ खुशहाली के करिस कामना। देवी उपासना के परब चैत्र नवरात्र के होइस शुरुआत। देवी मंदिर मन म शुरू होइस पूजा अनुष्ठान। देवी दर्शन बर श्रद्धालु मन के देखे ल मिलिस भीड़। नारायणपुर म होए लाठीचार्ज मामला म भाजपा नेता मन सरकार ऊपर करत हे वार। पूर्व सीएम रमन सिंह लाठीचार्ज ल बताइस शर्मनाक। विष्णुदेव साय कहिस, भाजपा के प्रतिनिधि मंडल आदिवासी समाज के बीच जाके करही चर्चा। जेल म बंद कालीचरण महाराज ल हाईकोर्ट ले मिलिस राहत। 1 लाख रुपया के बांड अउ 50,000 रुपया डिपॉजिट कराए के शर्त म कालीचरण ल मिलिस जमानत। बालोद जिला म दंतैल हाथी ले मचे हुए हे दहशत के माहौल। मुजाल गोंदी गांव म पानी पिए आए मवेशी मन ऊपर हाथी करिस हमला। हाथी के विचरण ले क्षेत्र म बगरे हुए हे दहशत के माहौल। खैरागढ़ उपचुनाव म देखे ल मिलत हे चुनावी रंग। सांसद संतोष पांडे कांग्रेस के घोषणा पत्र ल बताइस झूठ के पिटारा। कहिस, उपचुनाव म खैरागढ़ अउ 2023 म प्रदेश के जनता करही फैसला। नवरात्र ल देखत हुए दर्शनीय स्थल डोंगरगढ़ म कई अतिरिक्त ट्रेन मन के देहे गइस अस्थायी ठहराव के आदेश। दर्शन बर पहुंचइया यात्री मन ल मिलही फायदा। चुनाव प्रचार बर खैरागढ़ पहुंचे आबकारी मंत्री कवासी लखमा के देखे बर मिलिस अलग अंदाज। देसी अंदाज बर जाने जाए वाले मंत्री लखमा कलाकार मन संग लगावत दिखिस ठुमका। अउ बिलासपुर के महिला डॉक्टर ल न्यूड फोटो वायरल करे के धमकी देके 50 लाख फिरौती मांगे जाए के आइस मामला। महिला डॉक्टर के दोस्त कुरियर से चिट्ठी भेज के मांगे हे फिरौती। महिला डॉक्टर फोटो ल बताइस एडिटेड। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।